एज फिल्म्स के नए वीडियोस देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और हाँ, बेल आइकन जरूर दबाएं। बोला बोला छठी मैया की जय। देवरू तपूना गइले सहियान घर बाइले पर म देवरू सुनतानी देवरू तपूना गइले सहियान घर बाइले ए ननदो करबत छठ के पूजन बा न सजन बाइले हो तो करबत छठ के पूजन बा न सजन बाइले हो न सजन बाइले हो। जोरे जोरे नारियल चढ़ाईब संघबा में निमुआ हो घटबा पर लेके जाईब पूजन के बेरिया हो पूजन के बेरिया हो। जोरे जोरे नारियल चढ़ाईब संघबा में निमुआ हो घटबा पर लेके जाईब पूजन के बेरिया हो। अब नहीं रहल जाता छठन जदी कयाता कि मन बहा देता बे वो रहनमा न सजन बाइले हो न सजन बाइले हो। संघबा में सखी लोगन पहिले बरात हो असरा धरा के सैया चल गईला छोड़ हो चल गईला छोड़ हो। संघबा में सखी लोगन पहिले बरात हो असरा धरा के सैया चल गईला छोड़ हो। कहरब छठ के पूजनबा घटबा पर यही है विकसबा तराही तर संजय लई है डलबा न सजन बाइले हो न सजन बाइले हो।